अरे बहन चोद अपना चुचिया में दिनों सटा के कहत भी कि एक दिल मंगवैया 1000 बा। ये बहन चोद तोर चुचिया तो दिल ना है, लेकिन का करबा भैया, भोजपुरी इंडस्ट्री में जितना फीमेल एक्ट्रेस काम करेली ना, ओकर डायरेक्टर प्रोड्यूसर सब जो है दोनों चुचिया होला ना, वो चुचिया के दिल बना देना सार कुलीन। एक दिल मंगवैया 1000 बता भैया, हम बतावल चाहता नहीं एक दिल मांगे वाले 1000 ना बता, सारा झूठ बोलती है, बल्कि एक बिल मांगे वाले 1000 की बात है। का हाल बा भाई लोग, हम ही हैं आप सबके छोट भाई मनीष राजपूत, आप सबके एंटरटेनमेंट करावे ला एक और भोजपुरी इंटरेस्टिंग वीडियो लेके आ गए। नहीं तो चलो देखल जाए आज के वीडियो। लेट्स सी दिस वीडियो। सच बताओ तानी भैया जी, गनमा सारा हमारे सर के ऊपर से ऐसा गुजरल है ना, जैसी लगल कि हमारा घर के ऊपर से फाइटर प्लेन गुजरता। हे सार कैमरामैन, एक बार और गनमा कष्ट करके चलावे की कोशिश कर, हम तनी समझला के कोशिश करी कि हमारा भोजपुरी का सुपर डुपर स्टार खेसारी लाल भैया जी का कहल चाहता है अपने गाना में। बंधु 3 दिन तोरी बाड़ी को गेलम, देख हम पेलम ना। मुझसे मत पूछो ना, मुझे नहीं पता है भैया जी, हम सुपर स्टार खेसारी लाल यादव के बारे में हम कुछ ना कह सकीला भैया, कहीं के दूसरा के बहन बेटी के ऊपर गाना बनावन तो इनकरा कोनो दिक्कत ना बा, लेकिन इनका बहन बेटी के ऊपर के गाना बना देना तो गुंडा बेटे ने मरवावे के खातिर हम ना इनके बारे में कुछ बोल सकीला। बस सारे गामा पा के बारे में इतने बोल सकीला। सारे गामा वाले भैया जी हमनी भोजपुरी से लेके हिंदी, इंग्लिश, उर्दू, फारसी, अरबी सब भाषा समझल जाला। अगर जो कोनो भाषा समझ में भी ना आई ना तो हमनी सन ट्रांसलेट के लेवल जी, लेकिन भैया जी शुद्ध से ई गनवा के टाइटल में नाम लिख देवाना तो हमनी सन के पढ़ला में और गनवा समझला में कोनो दिक्कत ना हुई भैया जी। बस हम इन्ने कहल चाहते धन्यवाद भैया जी, हमरा ऊपर केस ना करिया भैया जी। अगर जो कोनो भाषा में टाइटल लिखल ना तो हमनी सन के पता चल जाता आराम से कि हमार सुपर डुपर स्टार खेसारी लाल यादव जी अपना गाना के माध्यम से पब्लिक के का बतावल चाहता है। और हाँ, भोजपुरिया में तो कुछ लोग चादर ओढ़ के गादर ते मचलते बा, तो एकरा लेवल बहुत ही अलग बा भैया जी। सच बताओ ताटी हमरा के ई सोच के रात में नींद ना आवेला कि भोजपुरिया में ई जौन छोटका सिंगर बारे सन अपना आपके सुपर डुपर बने के खातिर का गाना गा देत बाटे। और हाँ, ई गाना के इफेक्ट एहजा पड़ता जोना के पास कोनो गनवे ना बा, वो ई गाना के प्रयोग ए तरह करता। चलो देख रही हूँ के ये सब देखला के बाद ना भैया जी हमरा के पूरा पता चल गई बा कि 1947 में अंग्रेज से हमनी सन के परदादा ना आजाद भइल बाटे, बल्कि 1947 में अंग्रेज हमनी सन से आजाद भइल बाटे। एक ढोरी चटवैया 1000 रुपये करी बहन चो। तो हम तो रात भर ई सोचत रह गई कि ई बहन चो भोसड़ी वाली भौजी अपना ढोरिया पर 1000 लोग के एडजस्ट कैसे करी। फिर हम एक कंक्लूजन पर गई रही कि हमारा कैमरामैन के अगर जो तेसाली ऑफर दे के देखना तू ऐसा चाहती कि तोरा ढोड़िया रहे ना, बल्कि ढोड़िया के नीचे वाला भाग करे पानी फेंक देवे। भैया जी जहर चाट लेम लेकिन एक ढोड़ी ना चाटे। भैया जी कभी कभी हमारा के लगेला ना कि हाई जौन ढोड़ी बना ई मानव जिंदगी के लिए ना बनल बा, ये सिर्फ और सिर्फ भोजपुरी इंडस्ट्री के लिए बनल बा। एक ढोड़ी चटवैया 1000 बा, देवरा ढोड़ी चटना बा, ढोड़ी में बियर डाल के पिए करी बहन चो। देवरा भोरे भोरे प्रणाम करे ढोड़ी के का सिर्फ और सिर्फ ढोड़ी भोजपुरी इंडस्ट्री के लिए बनल बा, ई मानव जिंदगी से एकर कोनो ना मतलब बा। अच्छा देखला भैया जी, इस सारा जब से गाना आइल बा कि देवरा ढोड़ी चटना बा, तब से ढोड़ी चाटे का क्रेज इंडिया में इतना बढ़ गई बा कि सर लड़किन के भौजीन के कमी पड़ गई बा। ई सारे भैवन के भौजी ना मिलता नहीं ढोड़ी चाटे के खातिर, तो अपना दोस्तवन के साड़ी पहना के ढोड़ी चाटता नहीं। हे सर बचा के ढोड़ी चट गया सर, कहीं कर गड़िया ने चाट लिया, नहीं तो सारा पानी ना तो बेहोश हो जाइबा। भोजपुरी के खिस्सा हमरो सुना ढोली चली। देखा भैया जी हमनी सन के बचपना हनुमान चालीसा सुन के बीतल बा, लेकिन अब देख ला तो भोजपुरी के खिस्सा हमरो सुना ढोली चली। सच बताइया भैया जी, इस सुनला के बाद हमनी सन के हनुमान चालीसा के डिसरिस्पेक्ट बा कि नहीं। अब एकरी सारा के हम गरिया तो आप सब हमरा के कमेंट बॉक्स में ये कहा कि मनीष भैया आप गाली का प्रयोग बहुत ज्यादा करते हैं। तो भैया जी एक कहावत बा हमनी सन के भोजपुरिया भाषा में, लात के भूत बात से ना मानेला। तो इस सारा के कोनो गलती ना बा, इस सरवा के ना गलती बा, गलती तो सिर्फ और सिर्फ उ कंडोम के बा कि जोना के फटला से ऐसा मानव जाति के दुनिया में उपलब्धि होत बा। चलो सयरवा खसी चोरावे
भौजी सन के ढोनी चाट चाट के थकला के बाद अब अपना गाना के माध्यम से बकरी चोरी करे के सारा सिखावत बड़े सन। इन्हीं सन के गाना सुन के पता नहीं कौन हमारा दादी के बकरी चोरा ले गई। आज हमारा दादी के रो रो के ई हाल भइल बा। चोरी खिया पिया के बांध उन के हम सुतली 1:30 बजे दिया हुआ 12 के लाइन कटल तो उठ के सुतनी 2 बजे उठली से तो बकरी पठड़ी गायब रहे। हे दादी जवन तोहर बकरी चोरैले होई उ का होई? चट्टा का लड़का। ते का हाल बा भाई लोग, आप सबके हमारा तरफ से प्यार भरा नमस्कार और उम्मीद कर बानी कि आज के वीडियो आप सबके बहुत ही अच्छा लगल होई। अगर जो आज के वीडियो आप सबके अच्छा लगल है ना तो वीडियो के लाइक कर दिया और लाइक के साथे साथे चैनलवा के सब्सक्राइब भी कर दिया। जो करिका बटन में सब्सक्राइब लिखल बा ना एकरा के मार के सारे के उजर कर दिया, चाहे अपना अंगुली से मरिया चाहे अपना डंडी से। लेकिन हाँ डंडी से मरबा तो ज्यादा फायदा बा। ई जो असली सिंगर बाटे जो गनवा गंदा गंदा गावत ना डंडी से मरबा तो डायरेक्ट उन्हीं सन के जाके मशीन पे लगी। तब तक के लिए लव यू मेरी जान लोग, बाय।